पैरो से कुछ लगे सारा ही फलगे। जी हाँ, लेके आ रहे हैं भूचाल रोशन रही मगही में। तो हो जाए के बाद सब कोई के तैयार, काहे से कि गाना आ रहल बा कमर डोलतौगे। हाँ, कमर डोलतौगे मगही में, मतलब कि फिर से एगो लकीर नया खिंचाए जा रहल बा। सब कोई हो जाए के बाद तैयार, काहे से कि आ रहल बा गाना कमर डोलतौगे। अभी गाना ऐसा आ रहल बा कि सच में बताओ तानी कि भोजपुरी इंडस्ट्री के एक प्रसिद्ध अभिनेत्री जिनकर नाम बा सुभी शर्मा। सुभी शर्मा तमाम मतलब कि फिल्म में काम कैले बाड़ी। बहुत स्टार यानी पावर स्टार से लेकर ट्रेंडिंग स्टार तक भी काम उ कैले बाड़ी। तो उहे लेके आ रहल बन, यानी उनके के लेके आ रहल बन और उनके से कहत कमर डोलतौगे। तो अब बताओ तनी भाई, पूरा वीडियो यानी पूरा मामला रहुए जानल चाहतानी तो यह चैनल के तबाही क्रिएटर के रहुए सब्सक्राइब करब, तबे मालूम चली कि रोशन रोही के कमर डोलतौगे गाना कही आवता। इतना तो मालूम चलिए गई होई कि अब भूचाल मगही में फिर होखे वाला बा। काहे से कि बहुत लोग के फाटी भी है, बहुत लोग के मजा भी आई। काहे से कि रोशन रोही जौन भी काम करता ने, मतलब कि कुछ अलग लेवल पे काम करता, पर मगही के आगे बढ़ावे खातिर, अगर मगही के आगे बढ़ावे खातिर काम करता ने तो रौरा लोग चैनल के सब्सक्राइब करब ताकि हम भी प्रमोट करत रहिला गाना सब कोई के। तो अब बता दे तानी कमर डोलतौगे आखिर वो गाना में गईले के बा, जैसे कि ड्यूट के गईले बा। तो खुशी कहकर अपना आवाज से सजैले बाड़ी, पूरा गाना के 4 चांद लगैले बाड़ी। अब बता दे तानी कि आखिर की ई कलम के जादू के कर बा। तो भाई केकर हो सकेला, उनके हो सकेला आयुष राज के। आयुष राज ये गाना के पूरा टाइटल अच्छा से सजैले बाड़े आ कमर डोलतौगे। उनका पे भरोसा बा आयुष राज पे, तबे रोशन रही चाहे कोनो कंपनी भी पैसा केहू पे झोंक देवला, ताकि भरोसा बा कि गाना जरूर मार्केट में तहलका मचैबे करी। ले भैजान सबके पैरो से कुछ लगे। तो भाई हो कमर डोलतौगे। अब बताओ तानी कि आखिर म्यूजिक के कैले बा। भाई म्यूजिक दोसर कोई थोड़े करी, भाई म्यूजिक प्रियांशु सिंह कैले बाड़े। तो गाना तो पक्का बा कि 4 चांद लागले होई। जब प्रियांशु सिंह के म्यूजिक के बात आ जाला तो सब कुछ सन्नाटा छा जाला। तो अब बताओ तानी भाई कि आखिर गाना कौन चैनल से आवता। अब अभी चैनल के सब्सक्राइब ना कैलो खब भाई, तो प्लीज अगर रोशन रोही अगर मगही के बढ़ावल चाहता रह तो चैनल के सब्सक्राइब कर देवे कोई, तबे मालूम चली कि आखिर गाना कहाँ से कौन कंपनी से आवता। तो ई आवता JS फिल्म से ई चैनल से गाना आ रहल बा। तो भाई हो गाना के सब कोई प्यार और आशीर्वाद देवे के होई, और हमरो के थोड़ा थोड़ा में से बांट देवे के होई, यानी कि चैनल कम से कम हमरा सब्सक्राइब कर ही देवे कोई, तबे मालूम चली कि चैनल यानी गाना कहीं आवता कमर डोलतौगे। तो रोशन रोही के तो इतना इंटरव्यू जानिए गो लोगो भाई, यानी कि हम ई गाना का रिव्यू कैनी है कि हमारा टेलर यानी कि पोस्टर हमारा अच्छा लागल है। अब ये गाना का टेलर नहीं किया, लेकिन गाना 18 तारीख के 6:45 बजे गाना आ रहल बा। सुबह में 6:45 बजे आ रहल बा। तो सब कोई गाना देखे प्यार आशीर्वाद देवे, भरपूर फुल कमेंट के साथ। हमारा चैनल पे भी अगर रोशन रोही के अगर फैन होगा तो कमेंट जरूर कर देबा, अगर हमार भी फैन होगा तो जरूर कमेंट कर देबा भाई। तो चली नेक्स्ट वीडियो मिलता नहीं, तब तक खातिर नया धमाल खातिर रही जा तैयार।